म बइठे ते माईलोगन कोन हे? अउ तोर अघवाके बुकिंग रहिस ते हमला काबर शादी करके लाने? यहाँ झगरा म तैयार होगे ददा। शिव जी कथे, पार्वती तोला शंका होत हे वो? ओमे शंका का बात हे, आँख के साथ दिखत हे। कोन हे वो तेला बता। शिव जी कथे, त तिही पूछ ले न भई कोन हे तेला। तोर मन में शंका हे का? तिही पूछ ले। एकर करेजा म तो आगी बरत रहा। पार्वती कहे लगे, कस ओ बहिनी, तोल बइठना चाहिए ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। कइसे? त मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस ते। कोन आते हे बोल? किहिस गा, वो तो करेजा म आगी बरत हे। तोल बइठना चाहिए ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। त मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस। कोन आते हे बोल? तब तो कहे लगे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा, वो गंगा किहिस नी, एकर करेजा म तो आगी बरत हे। पार्वती के, वो गंगा वंगा ल कहाँ समझही, ये गंगा वो गंगा कथस किहिस। दोनों म झगरा तैयार होगे ददा। अउ दू झन माता मन झगरा होइस नी, त ते छोकरा पीला कान ल बोज अउ भाग। वो प्रधानमंत्री आबे तो नी लहे, मैं बतात। वो तो मान करे दाई मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गंगा अउ पार्वती म बात ठन गे, ये गंगा वो गंगा कथस। अइसे कहिके रट रट ले फोरथे माता मन। झगरा होथे त तोर मुद्दा रेंगे। ये बहिली बंधन हे दाई मन। तागा। हव। हमर मन के एक घांव फूट गे दिन भर में तब बड़। अउ दाई मन के 17 घांव झगरा होही नी, वो 17 घांव फूटथे। वो अंगरी घलोक जानथे, अब फूटना हे रे। वो तैयार रथे फूटे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कइसे? पार्वती अउ गंगा म बात ठन गे, ये गंगा वो गंगा कथस। मैं तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूहूँ, त दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे, गंगा ल चैलेंज कर दिस पार्वती मैया, मैं ऐसे गंगा प्रकट करहूँ, त दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। गंगा कथे फोकट के चैलेंज, हो, हो, कइसे? अब दोनों झन तो भिड़े रहा। शिव जी जम्मो गांजा के नशा उतर गे ददा। वो दू झन झगरा होथे, तेकर बीच में एकर का चलही? ता नानमुन चिलम थोरे वो शंकर जी के चोरिया असन चिलम, किलो किलो गांजा ल भरे, सरर सरर तीरे डीजल मशीन सही धुंगिया फेंका। ओकरे आजकल डुप्लीकेट करथे आदमी, ओकर चिलम बड़े जाने, इकर मन के टीचर री बरोबर, ये दतकी बर गांजा नहीं जिए, शंकर भगवान के पूंजी, जे करे धुकुर पुकुर, ओला खाए कोलिहा कुकुर, जे देखे सपट के, वो मरे हपट के, बम बम कही सरर सरर तिरही, हंस हंसई खाते, अबक तबक मर जही कारे के। अउ काट पीथस गा कबे, वाह, शंकर जी प्रसाद त नी पीबो, त शंकर जी तो डेमो करान ला पी दिस। चल ना तोर मुसवा दही घोर के पियाथन। हमन गलत धारणा में जियथन। कइसे? शिव जी के प्रति हमन धारणा गलत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहा, देखव भइया, ये दुनिया ल विनाश करत हे ना। हाँ, जे अवगुण के चीज हे, तेल मोर कर देव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया में तुमन संभाले नहीं सक, जे दुनिया ल नष्ट करत हे, वो चीज ल मोर कर, मोला दे दव, अउ मोर कर ले सद्गुण ल ले जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अच्छा चीज ल हमन शिव जी कर ले नी लाना। हाँ, जे दुनिया के विनाश करत हे, तिही चीज ल हमन अपनात हन। अब भाई वो महाकाल हे, वो दुनिया ल बचाने वाला हे, वो कहीं दे देबे तो बांच जाही, हमन मरइया मन बांचबो? त गलत धारणा हे, शिव जी में गांजा चघथे त हम पिएंगे, भांग चघथे त हम पिएंगे। या शिव जी त हलाहल जहर ल पी दिस, देवता मन नी सकिन ते शिव जी संभाले, दुनिया के कल्याण करे बर। कइसे? अउ ते दुनिया के विनाश करे बर पियत हस। हे नी, तोर पत्नी विधवा होही, लोग अनाथ होही, शराबी जुआरी का हे, नशा करबे ते का? ओकर जिंदगी कोनो ठिकाना हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नशा से मुक्ति पाव। आजकल सब जवान छोकरा मन ला देखव, हे नी, 80 साल के डोकरा बने दिखत, फेर जवान बने नी दिखे। कई जगह हमन जाथन ते लड़का मन आए रथे, हाथ ला बिचार देथे, "बबा, छोकरी नी मिलत, अउ गुटखा खाबे।" वो अइसे हलात रथे भाई, अइसे। एक दिन अइसे करत रहा एक झन, मैं कहेंव, "कहीं जनात हे?" कथे, "नहीं, हलात हूँ," कथे। अइसे चिरथे गुटखा ला, अउ मिलही हलाही, अउ मुंह में डारही, अउ हाँसही, तोर मुंह कहाँ कहाँ देखे रजरहा के। वो तो दांत में खैरी रचे हे गा, रापन करबे त नी निकले। अब जेकर दांत उज्जर नहीं हे, तेकर करेजा उज्जर होही कइसे? जवान लइका ल देख ले, आंखी कान खुसर गे, गाल चपट गे, दांत निकल गे, त गा। 4 साल हो गे, छोकरी नी मिलत। अब कोनो डहर ले मिली गे, कोनो दे दिन छोकरी, त वंश आगे नी बढ़त। ये सबले बड़े समस्या हे। ते डॉक्टर कर जा, खाली लोगे लइका वाला, कोनो वैद्य कर जा, लोगे लइका, जवान मन ला कोनो डॉक्टर कर जाए के जरूरत हे? कइसे? आजकल बीमारी उही होगे, खून नसा म पानी होगे ना, अब पानी होगे खून ह, त वंश आगे कइसे बढ़ही? अउ बहू बेटी सुने बर लागत हे। ये गृहस्थ जीवन के बात हे। अउ हर घर जवान बहू बेटी आय, तेला वो सास ह बखानत हे, कहाँ कहाँ हमर घर आगे दुखही। सबके नाती नातरा आगे बहिनी, हमर घर कहीं कुछु। तोर टूरा अजरहा हे, ते बहू ल झगरा झन करते। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कइसे? अरे पेड़े के ठिकाना नइ हे, त फल फूल के का ठिकाना? ये सबले बड़े समस्या हे दाई ददा। त जवान लइका मन हा, हे ना? अउ जवानेच के बात नहीं भाई, नशा से सब ल मुक्त पाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नशा से मुक्ति पाओ, जीवन ल बनाना हे तब। एक तो अइसने खान पान हन, तेमे कई प्रकार के केमिकल मिलत हे, अउ में हमन अउ नशाबाज करबो त शरीर कोनो बने रही? प्रेम से बोल दुर्गा मैया की। तग जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। ओ जिंदगी है चार दिन का मेला। हाँ, ओला बता दे, चार दिन की जिंदगी कहाथे का देव। वो अंते ल देखत हे। एती नइ देखस मौसी, अंते ल देखथस। सब ल ताली बजाना हे। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। सबको जाना है अकेला, सबको जाना है अकेला। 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 जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। सबको जाना है अकेला, जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो जिंदगी चार दिन के, तेला नशा में व्यस्त मत कराओ, कोई गलत काम में जीवन ला फंसाओ मत। कइसे? जीना हे त शांत से जियो, हे नी, शांतिपूर्वक जीवन जियो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नशा से मुक्ति पाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया कहे लग गे, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूं गंगा, त दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। कथे फोकट के चैलेंज, हव हव किहिसे। शिव जी कथे, हटाव न पार्वती, तोरे सेती तो हे। ओला मुड़ी में चढ़ाते नहीं, न झगरा होतिस नहीं। एक ठन अउ संशय हे महाराज, का ये का मुड़ी के माला हे? संसार में हमर बेइज्जती कर दे। ये पार्वती घर वाला काला जपथे दई, भूत ल जागथे, परेत ल जागथे, तोला संसार में गोंदा फूल के माला नहीं मिलिस हो? चाहतिस ते धतुरा फूल ल पहिर लेते, ये का मुड़ी के माला हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। शिव जी कथे, पार्वती जानना चाहती है? अब जानबो कहिके पूछत हन महाराज। त सुन किहिस ना, हाँ, न ये कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी हे, त काकर मुड़ी? तोर मुड़ी हे किहिस। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट हे, अउ कहाँ के मुड़ी? शिव जी कहे लग गे, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है। अउ जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे हंव। 1 2 3 4 गन, ये तोरे मुड़ी के माला हे किहिस। पार्वती कथे, त मिहिच मरथंव, अउ मिहिच जनम धरथंव वो। कइसे? अउ ते नी मरस, ते का पिए दू बूंद जिंदगी वाला पोलियो ड्राप? शिव जी कहती, तू सत्य कहती पार्वती, मैं राम नाम अमृत पान करे हंव, एकर सेती मोर मरना नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की। पार्वती रोए लगे, प्रभु, तब मोला ते प्रेम नी करस, अब प्रेम नी करस तब तो मोला मरही बना दे, प्रेम करते ते महूं ला अमर बना देते। शिव जी कथे, लेड़गी असन मत गोठिया ते, तोला मैं प्रेम नी करहूं वो, इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना। शिव जी अउ पार्वती प्रेम ला कोनो वर्णन कर सकबे? पार्वती मर जाय तेकर मुड़ी ल गूंथ के पहिरे। अभी उसने कोनो पति हे? कतको सुंदर पत्नी हो, वो मर गे, बेकार हो गे। कतको सुंदर पति हो, पति मर गे, त पत्नी बर बेकार हो गे। कइसे? अभी परीक्षा ले हे कोरोना म भगवान। ये कोरोना बीमारी थोरे हे गा, परीक्षा हे। अब मइनसे पर आय, बीमारी होतिस ते सबो झन ल नी खातिस। मइनसे मन बर सोच ना रे भई ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ जादा मोह म हमी मन फंसे हन। घरवाली कहाथे, "अई, हमर पति अब्बड़ प्रेम करथे हमला दई, हमर पूछे बिना कहीं नी करे।" अउ घरवाली ल कोरोना हो गे त वो घरवाला दूसरा कमरा म चल दिस। ते मरबे त मरबे वो, तोर सन हमन थोरे क्वारंटाइन में रबो। कइसे? कइसे? पति कहाथे, "हमर पत्नी अब्बड़, हाँ, सेवा करथे जी, हमर, हाँ, आज्ञा खिलाफ जाबे नी करे।" कइसे? ये दे, अउ तोला कोरोना हो गे त वो लोग लइका ल धर के मइके चल दिही। हे नी, मर जाबे त बना लेबो हम कहीं। दुनिया ये गति हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन बात थोरे हे गा। ये मोह फंसे हन, एकर सेती कहे ल देखव, निस्वार्थ प्रेम में फंसव। बीमारी होतिस ते सबो बर आतिस। हमर गांव क्वारंटाइन में राखे रिहिन गा, अउ झिल्ली में दे भात ला। थारी में खवइया झिल्ली में खाही वो, अतका मतका बांच जाय, अउ बांचे तेल फेंके, तेल कुकुर देखत रहय, कुकुर ह दउड़े कुकुर ह। मैं कहांव, हे भगवान, ये मरही त मरही, ये कार खात होही कही। एक ठन कथस, गांव भर ला कुकुर, अउ कोरोना होय सबके जूठा ल खा दे, अउ डामर रोड में सूत दे वो कुकुर। कइसे? आ ट्रक चलत तेमे तोर हिम्मत हे चपक। मरना हे तोरे ट्रक में मरबो, मरना नइ हे नी, तब एक ठन ट्रक कथस, पूरा जिला के ट्रक ल लान। देख कुकुर ला कतका विश्वास। कइसे? अउ कई झन डर में मर गे, परोसी ल कोरोना हो हे, त दूसरा डर में निपट गे। हे बाबा, फैलथे कथे, कोरोना वाला बांच गे, हे नी? अउ जे कहीं नी होय, ते निपट गे। जे डर गे, ते मर गे। पहिली गाना निकले रिहिस एक ठन। त गा, गब्बर सिंह कह के गया, जो डर गया, वो मर गया। गब्बर सिंह। वो डोकरा बाबा ल बता दे, ओकरे जमाना के गाना हे वो। अब वो समझत नहीं वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? ये बात हे अउ संदेश हे। हाँ। हाँ, एक कनी सरक जाव दाई हो, छोटे एक बीता खसक जाव, वहाँ खड़े हैं। एक कनी निवेदन हे, हाँ, माता मन से, श्रोता समाज से, एक बीता अउ सरक जाव, काबर अब्बड़ धूर धूर ले आत हे, आज एतवार हे, अब बाजार हे, हे नी? हाँ, छोटे एक कनी खसक, वहू वो झोला ल टारे ल तौला। हाँ, इधर आ जा। गोड़ हाथ लमाए हे ते मन सकलाव। पहिली में बंदव गोड़ हाथ के लमइया ला, दूसरा में बंदव खंभा के ओधइया ला, तीसरा में बंदव आँखी के मुंदइया ला, अउ चौथा में बंदव मुंह के फरइया ला। अतका कथक विघ्न बाधा। हाँ, गोड़ हाथ ला झन लमाव दाई हो, तीन झन के जगह ल झन घेराव। हाँ, एक कनी डट जाव, काबर छोटे जगह हे, अउ सड़क डहा ला देखू काली। एक झन ल कते ठेंस दे रिहिस कथे काली। हाँ, वो देख के भैया, काबर गाड़ी मोटर आत हे, अपन कार्यक्रम में अपन व्यवस्था में सब ल रहना हे। हाँ, अउ थोड़ा से रोड ला बचा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एका कनी सरक जाव दाई हो, पीछू वाली मन अउ बइठ जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो जोरदार, मन आनंद हो जाए। सिया राम राम राम, राजा राम राम राम। राम राम राम, राजा राम राम राम। ओ सिया राम राम। हाथ ऊपर जोरदार हे, बने रटा रट देव, तब बने लागथे मोला, तरी दहन नी। हमन ला स्वर्ग जाना हे का? रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाय के रद्दा हे। साधन धाम मोक्ष कर द्वारा, बिना साधन के थोरे भगवान कर जाय सकबो जी। हाथ ऊपर जोरदार, सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। ओ सिया राम राम राम। अइसे, अइसे कनी टांगा, हे नी? हाँ। कई झन मन अइसे टांगथे त हम फेर कोचक देथे। त तोर माड़ी अउ कोहनी में स्प्रिंग फिट हे वो, कइसे? अउ कई झन लइका धरे ते मन तो टांगबे नइ करे, काबर? अइसे टांग दिही त ओकर लइका उलंड जही बिचारी। ओकरो बर बताथन, आगू बइठे तेला थोभत रह। सब ला ताली बजाना हे। सिया राम राम राम, राजा राम राम राम। करे लगे भोलेनाथ, हे नी, मोर मन में दू ठन संशय हे। हाँ, तो एक संशय, ये मुड़ी के माला, तोरे मुड़ी के माला हे पार्वती, जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं पहिरथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला प्रेम नी करा, अब प्रेम नी करा तब तो ते मोला मरही बना दे। शिव जी कहे लगे, पार्वती, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया। अब बिना मांगे कोई चीज ला कोनो थोरे दे देबे रे भाई, मांगही त देबे गा। त अब तो कहत हंव प्रभु, अब तो मोला कथा सुना दे। तब रामचरित मानस ला शंकर जी पार्वती कर रखे हे, मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। कइसे? तब ये रामचरित मानस ला शिव जी पार्वती कर राखे। हाँ, तेला देवइया कोन हे वो हमन ला? ये रामचरित मानस ला रमेश्वरी हे, मार गारी खवाहू का? पार्वती मैया, पार्वती इच्छा नहीं करतिस त शिव जी बोलतिस नहीं, रचि महेश निज मानस राखा, अपन हृदय में रचना करके राखे रहिस। अब पार्वती इच्छा नहीं करतिस त शिव जी बोलतिस, अउ नहीं बोलतिस त आज हमन बोलतेन? पार्वती अमर होगे त होगे, हमन ला अमर होके रद्दा ल बता दिस। त देवी के देन हे पार्वती के। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, कइसे? ये बात हे दादा, पार्वती एक ठन अउ संशय रखत हे महाराज। अई नी तोला ठंडा लागे, घाम लागे, प्यास लागे। हम त 10 साल होगे राजा के बेटी आ। कइसे? पानी गिरथे त वो खोर म जान, वो खोर म जान, ते सलसल पलपल सांप डेड़ू, कराट, पिटपिटी, जोदर्रा, मुसलेड़ी। सांप के का कमी हे कैलाश में? कइसे? एक ठन तो कम से कम रंधनी खोली ल बना देतेव महाराज। हे नी? आप तो बैरागी हो, आप बर रूख के खाल्हे में जीवन ल बिता लुहू, लेकिन हम नारी जात कइसे करन? शिव जी कहे लगे, पार्वती, ये घर कुरिया के चकल्लस में झन रह ते, ये बर रूख के खाल्हे में हन ते बने। काबर? अजी गृह कारज, गृह कारज नाना जंजाला। नाना जंजाला। ते अति दुर्गम, ते अति दुर्गम शैल विशाला। शैल विशाला। ते अति दुर्गम, ते अति दुर्गम शैल विशाला। शैल विशाला। प्रेम से बोल, गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। ये घर कुरिया के चकल्लस में झन रह वो, हमन बर रूख के खाल्हे म हन ते बने। एक ठन तो बना दे, अई वो, अई वो किहिस वो। माता मन हठ करथे अब्बड़, राज हठ, क्रिया हठ अउ बाल हठ। लइका कहाथे, "पापा नड्डा, पापा नड्डा," त ओला नड्डा, ते 100 रुपया देबे चीर दिही। कइसे? हाँ, आज बजार हे, कई झन गुपचुपे खाए बर आए। फलाने जगह गुपचुप बने रथे बहिनी, वो तो मुंह में डारबे अउ घुर जथे। हे नी? कई झन उचला, भाई ओकर मन हे, बाल हठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तिरिया हठ, माता मन हठ कर दिन, ये चीज ला मैं लेके रहूं, त वो लेच के रहे। अउ ते मत ले तो, तोर खाना पीना बिगड़ जाय। हाँ, हमन 12 महीना परदेस काटत हन, काकरो घर में जाबो त माता राम मन भोजन बनही अउ दिही, नमक कम हे, नहीं ते अउ जादा हो गे हे। हाँ, अलवा जलवा, हाँ, जोरदार बने हे दई, मस्त हे, अइसने कहि देथे। वो अपन खाही तहन तो जानदार हे। अई, नमक कम हो गे तब ले महाराज ह बने हे किही दई, बिहान दिन बने रांधही वो। अउ ते कहि दे तो, "अई नी, सीठा हो गे हे दाल।" अइसे कबे नी, अतका नाराजगी होथे ओमन ला, बिहान दिन अतका नून डार दिही, जहरा बरोबर। हमर रोज के काम हे जी, परदेस काटना। अरे भाई, जो मिल गे तिही म प्रणाम कर, खतम कर न बात ला। प्रेम से, त माता मन ना, हाँ, हठ कर दिन नहीं त ओला पूराच करे लाग। राज हठ, राजा हठ करत हे तहू ल पूरा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। वो कइसनो करके पूरा करही, राजा हे ना, ये बात। त माता मन हठ कर दिस, पार्वती, अई वो बना, अई वो भजन कीर्तन करन नहीं दे शिव जी ला। शिव जी कथे, अरे, ये वीरभद्र कथे, काय महाराज? वीरभद्र ल कहे लग गे, काय? कते मिस्त्री बने हे रे महल बनवाए के लइक? तब तो वीरभद्र कथे, मृत्यु लोक के मिस्त्री नी बला। काबर? वो तो धागा लमई अउ गोली झुलई में रोजी जीत देथे एक दिन। वो नपई चोकई हे, त कइसे? कोन मिस्त्री ल बलाबो? कथे विश्वकर्मा देवलोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त ले भाई उही ल बला ले। अरे विश्वकर्मा देवता, विश्वकर्मा देवता, अउ तुरंत महल को बनाना, महल को बनाना। तुरंत आकर, तुरंत आकर महल को बनाना, महल को बनाना। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, राम के कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पानी पानी, गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। सुंदर विश्वकर्मा महाराज प्रकट होगे। विश्वकर्मा प्रणाम करिन, हर हर महादेव। कथे, "आव, आव विश्वकर्मा, आव।" कइसे बलाए महाराज? कथे, "मोर कर झन जा, तोर दई कर जा," किहिस। अब ओकरे खंगे ददा का परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। पार्वती कर पहुंच गे विश्वकर्मा, प्रणाम माता जी। कथे, "खुशी रह।" कइसे बलाए? देख, बहुत बेटा, है नी? ये ला घाम लागे, प्यास लागे, ठंडा लागे, ये बर रूख के तरी म समय बितात हे। हम नारी जात कइसे जीवन बिताबो ये डोंगरी में? एक ठन तो रंधनी खोली बना देते गा। अइसे किहिस नी, विश्वकर्मा कथे, "हे भगवान, ये आदि शक्ति हे।" अब माता कहाथे महल बनवाए बर, त का के महल बनाओं? ईंटा के बनाओं धुन पथरा के। ईंटा के बनाओं धुन पथरा के। है नी? ये विश्वकर्मा ल सोचे ल होगे, का के महल बनाओं? अतका माता बा कहाथे, ईंटा के बनाओं धुन पथरा के। ईंटा के बनाओं धुन पथरा के। चांदी के बनाओं धुन सोना के। चांदी के बनाओं धुन सोना के। सोना सोना के महल बना दूं, देखे ल पड़ही ना, अजी मंगल भवन बना दूं ना। अजी मंगल भवन बना दूं ना। सुंदर भवन बना दूं ना। अजी सुंदर भवन बना दूं ना। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। जय। विश्वकर्मा सोचे लगे, का के महल बनाओं, ईंटा के बनाओं, पथरा के बनाओं, है नी, चांदी के, त स्वर्ण भवन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अरे माता जी कहाथे ते सोने सोन के भवन। हाथ ला अइसे करिस ददा, एक दो त्री, 50 डोमरी कही, कइसे? वो तो देवता हे, ओला लेबर के जरूरत नहीं हे, न कालम गड्ढा के जरूरत नहीं हे, न छड़ सीमेंट के जरूरत नहीं। वो अइसे हाथ ला करिस ते ओकर नाम हे विश्वकर्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। सोने सोन के महल बन गे, अउ सोन के महल बनिस नी, हाँ, खुश हो गे गा। पार्वती ल कथे, "जा दई देखबे," किहिस, खोलिस कपाट ला, टें कही। तो सोन के, हाँ, गैस सिलेंडर विलेंडर फिटिंग पूरा। कहे लग गे विश्वकर्मा ल, कथे, "बेटा, इहिंचेच रांधबो, इहिंचे थोरे सुतबो परबो गा, एको ठन बेडरूम बना देता तो," किहिस। हाँ, बेडरूम बना दिस, देख, तृष्णा बाढ़त। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। स्वर्ण हे ना, कइसे? अउ स्वर्ण ल देखिस तब तृष्णा बाढ़े लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अउ कच्चा सोना हे, अब तुमन पहिरे हो ते पक्का सोना। हो तो विश्वकर्मा खुद बनाथे, हाँ, सोने सोन के भवन, अतकी बड़ सोन रथे, तेकर बर तो वहाँ कई ठन तमाशा हो जाथे, डकैती होथे, चोरी होथे, कइसे? हाँ, माता मन पहिरथे नी खिनवा, तब मुंह ढांके के स्टाइल बदल जाथे। आन दिन अइसे ढांकही मुंह ला, अइसे, अइसे गप गप ले अइसे, अउ नवा खिनवा पहिरही ते दिन अइसे करथे, अइसे, अइसे। हमर गांव डहार, इहां नी कहंव दाई, वो हमर जंगल डहार कहाथे। अब इहां तो अब कइसे करथो तेला हमन का जानथन, है नी? बिल्कुल नवा पहिरही त अइसे करही, अइसे। अउ पानी जाही त हलाथे लाऊ। अई कतका के, कतका ला बता बहिनी, आगी लगत कीरा परत हे। त आगी लगत तेल ते कार पहिरत हे। कइसे? कोई भी चीज लेत हो ना त माता म समर्पण कर दा, चाहे वस्त्र हो, तुम बिना वस्त्र न पाता। जय लक्ष्मी माता, खान पान का वैभव सब तुमसे आता। कइसे? ये जतका हे ते सब तो लक्ष्मी के। ये स्वर्ण ल लेत हो तो बिल्कुल समर्पण कर दे माँ, कृपा हे। काबर? स्वर्णम कलयुग के निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कते स्वर्ण में? दरिद्री स्वर्ण। भगवान में समर्पण कर देबे ना, त ओमे लक्ष्मी के निवास हो जाथे। मेरा मुझ में कुछ नहीं, हे नी? मेरा मुझ में कुछ नहीं, और जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर। ये सबो तोरे मालिक, अउ तोरे कृपा से एला मैं धारण करत हंव। ये तब वो गहना ल धारण करबे ना, तब लक्ष्मी के बरोबर फबही। अउ दुकाने ल पहिर डारे टिंग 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 टिंग। ले ना रे, साल काल लो, पहिर लो। अउ पहिरी तहां नहीं उतारे, अउ काला हमरेच बर तो। अउ आत हे झकना, हे नी? कोनो देखथे, कतका के, अउ अब्बड़ कीमत के बहिनी, सांझ कन तहन कान पीरा शुरू हो गे। मोर कान ह पिरात हे कथे, मार। भगवान में चढ़ाया ये चीज हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब होत रथे, हे नी? तो जीवन में कलेश नहीं पाना हे ना, तो भगवान के चरण कमल से ही प्रारंभ करो कोई भी काम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोन के भवन बनिस, माता पार्वती के तृष्णा बढ़ गे, त एके ठन रांधनी खोली में थोरे रबो बेटा, एको ठन बेडरूम बना देता तो गा, बेडरूम बना दिस, पंखा चलत हे, से फट, से फट, अइसे वाला। सीलिंग वाला ला गद्दा लगे, इसने थोरे ठटरंगा वाला, स्प्रिंग वाला, एक घांव कूदते त लस, लस, अइसे। वो तो विश्वकर्मा बनाय हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे त दुए झन थोरे रबो गा, अरे लोग लइका ही तेकर बर बना दे, ओकर बर कमरा बनाई। शिवरात्रि बर भूत परेत बनाथे बेटा, वहाँ रूख रई म झूलत रथे, ओकरो बर हाल बना दे रे सूती। बड़े जान हाल बनवा डारिस। देवता मन आथे, ये डोंगरी डांगरा म कते कर बइठी, उंकर बर सिंहासन वाला कमरा बना दे, VIP खोली। देवता मन बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एसी वेसी सब फिट रहा हे। हाँ, नंदी बर तरी म कॉलम निकाल के बना दे, ओइले रही बेचारा। अउ सांप मन बर ऊपर में भिंभोरा बना, जरहा मन जेती पाथे तेती रेंगथे, वो ऊपर में रहे रही। देख, पार्वती माता सबके व्यवस्था करवात हे ना। ये गृहस्थ जीवन में माता मन रही ना, त हर परिवार के सदस्य बर वो पूरा व्यवस्था करही। लक्ष्मी तत्व कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अतका कन महल बनाय, दू झन आदमी हे अउ महल बनाय ते बड़ जान सतखंडा महल, सोने सोन के भवन। पार्वती वो खोली में जाय, आई, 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 वो खोली में जाय, आई, आई, आई। विश्वकर्मा कथे दाई, अउ कथे ले बेटा, अउ खंगही त अउ बनवा ले, बोले जा। विश्वकर्मा चलते चली, पार्वती मैया शिव जी कर दौड़े लग गे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। अइसे टांगो नो, मेरा पिया घर आया कहा। ये बेंजो वाला भाई, मैं नहीं कहा था। त गा, त प्रेम से बोल दुर्गा मैया की। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी माला जाप करत हे, पार्वती पहुंच गे, "भोलेनाथ, हे भोलेनाथ।" कथे, "काय वो?" "अब महल बन गे।" "तब बन गे त हांड़ी तौली ले गौराम।" कइसे गोठियाथस प्रभु? नानचन छितका कुरिया के एक ठन नरियर ल फोड़थे, तब तो उहां गृह प्रवेश करबो। अब अतका बड़ महल बने हे, त उद्घाटन नइ करवा देस ओ। शिव जी कथे, "का उद्घाटन?" "सत्यनारायण के कथा करवा दे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कथा करवाबे तब हांड़ी तौली लेगहूं। शिव जी, ए काकर लइका ए? हव, एला लेगव, एला खेलाव झन दाई हो। एला देखही तहन दू चार झन अउ ढील दिही नी। हाँ, तहन त हमर मुड़िया मेट हो गे फेर। हे नी? अब एक झन लइका ल देखही, तहन अउ ढील दिही, एको झन मन, "जा न रे, बहुत ढिला हे," कहिके। तहन फेर गड़बड़ हो जाही। हाँ, अपन अपन लइका ल संभालव दाई हो। अब कइसे करबे? अब लइका मन हा भगवान के स्वरूप हे, हे नी? हाँ, अब जगह जगह के महत्व हे। हाँ, रखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करबे? ये दहा नी सकत ह त ओकर पापा कर पार्सल कर दे। अब वो चिपोट चुप कर राखही बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, कइसे करबे? झूम जाओ। कान्हा my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। बाई गॉड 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 दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे, त संस्कार हे ना, माता पिता से ही बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। बचपन ले लइका ल अच्छा काम हे, ये जगह में लानबे ना तो संस्कार बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय।